जय जोहार संगवारी। मैं लोकेश सेन, आप मन के मितान, आप मन के आगू म लेके आवत हौं एक ठन नवा यूट्यूब चैनल, जेकर नाव हे माटी के मया। संगवारी हो, हमन माटी के मया में आप मन ला मिलाबो हमर छत्तीसगढ़ी साहित्य अउ हमर संस्कृति परंपरा ला लिखई के माध्यम ले, पढ़ई के माध्यम ले अउ गवई बजई के माध्यम ले संघेर के रखइया हमर छत्तीसगढ़ के कलाकार अउ हमर छत्तीसगढ़ के पहचान करइया संगवारी मन ला। त आवा संगवारी हो, हमर चैनल के माध्यम से हमर मन से जुड़व अउ महतारी भाखा के स्तर ला भाखा के स्तर तक पहुँचाए बर हमर मदद करव। संगवारी हो, हमर कोनो संगवारी मन सोचत होहू कि हमन ला एक नवा यूट्यूब चैनल चालू करे के का जरूरत हे। फेर संगवारी हो, अउ यूट्यूब चैनल जेन मन चलत हे संस्कृति अउ हमर भाखा के ऊपर, ओ मन म हमर साहित्य जगत के संगवारी अउ कलाकार मन के रूप देखे बर नइ मिलय। हमन ह ओ साहित्यकार अउ ओ सब संगवारी मन ला संघेर के हमर यूट्यूब चैनल म आप मन ला ओकर मन के माध्यम ले हमर महतारी भाखा के महत्ता ला बताबो। काबर कि कोनो भी संस्कृति अउ परंपरा के पहचान ओखर साहित्यिक रूप ले होथे, ओखर प्रमाण साहित्य ही होथे। संगवारी हो, जैसे कि आप मन सबो झन जानत हो कि हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी ला राजभाखा के दर्जा मिल गे हे, फेर अउ भाषा मन जैसे भाषा के पूर्ण दर्जा अभी तक प्राप्त नइ होय। काबर? काबर कि एहा आठवीं अनुसूची में नइ आय, अउ एखर पाछू म एकेच कारण हे, हमर समाज के सुजानुक नइ होय। हमर समाज के आदमी मन ह, हमर समाज के मनखे मन हमर छत्तीसगढ़ी भाखा ला बउरत नइ हे, अउ एला बउरे बर समाज ला सुजानुक होना बहुत जरूरी हे। काबर कि कहे जाथे कि कोनो भी भाखा के प्रवाह समाज अउ समाज के बिना भाखा एक दूसर के बिना अधूरा हवे। त ए भाखा ला जाने बर, एखर बारे में समझे बर हमन ह आप मन ला साहित्यिक दृष्टि से ए भाखा के महत्ता ला समझाबो। हमर एक ठो नवा यूट्यूब चैनल, जेखर नाम हे माटी के मया। एमा हमन आप मन ला मिलाबो हमर छत्तीसगढ़ी ला संगे के रखइया, लिखइया, गवइया, बजइया, जम्मो कलाकार मन। आवा संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करव, जेखर नाम हे माटी के मया। हाँ संगवारी हो, सब्सक्राइब के बाद बीच में हमर घंटी रहिथे, वो घंटी ला बजाए बर झन भुलाव, जेखर ले हमर वीडियो के अपडेट आप मन ला लगातार मिलत रही। जय जोहार। एक नंबर।